अरे वाह यार, गाड़ी मस्त हे। अरे, अउ कतेक ले तैयार होबे ओ दाई, जल्दी कर, 8 बजने वाला हे। आवत हँव बेटा, आवत हँव। बोलो रथ भगवान की। जय। दे मम्मी, मैं नरियर ला बांटत हँव। हाँ, ये ले भांची। अरे, कोन हे रे? दीदी, हाँ दीदी। के बजे आबे रे? हार्वेस्टर ह खेत में जाने वाला हे। अरे हाँ, ये दे आवतेच हँव दीदी, ये गाड़ी पूजा करत रहेंव। अरे हार्वेस्टर ह निकल जाही त हाथ में लुए ल लगही। हाँ, हाँ, ये आवत। अरे तोला अकेला खाय ल केहेंव कि बांटे ल केहेंव, माँ, नरियर ला बांट ओती। हाँ, हाँ, ये दे पहुँचनेच वाला हँव दीदी। गाड़ी ला आराम से चलाबे, नया गाड़ी हरे। अरे मेंशन not दीदी, कछुआ के रफ्तार में आथों, ठीक हे, ले, ले, रख तो, रख तो। ले दाई, जात हँव, ठीक हे, आशीर्वाद दे। खुशी रह बेटा। अरे धीरे चला ना। अरे त चुपचाप बैठ ना भांची, देख ले हनी तारी। लहरा लहरा चलाथे दीदी। कोन सारा मोला अंधरा किहिस रे? डोकरा हरे ममा, चल ना भाई के। वो सारा डोकरा मोला जाना नहीं, उतर तो भांची तें हा। कोन सारा मोला अंधरा किहिस रे? कालीच ऑपरेशन करवा के आए हँव देमा। ये दे। सारा डोकरा समझ के रहता रे, मैं हला दूँ सारा नहीं तो। अब बोल। दादा। हिसाब करे ला, हाँ। पेशाब निकल गे। तो सब्बो संगवारी मन के बिहाव होवत हे, ते कब करबे रे? 4 साल बाद करहूँ दीदी। 4 साल बाद? अरे चुप तो ते हवा। मोर ननद ह बतात रहिस मनीष, ओकर गाँव में एक झन टूरी हावय कहिके, जाबो का बात करे बर? नहीं जाना हे दीदी। काबर रे? जेन टाइम मैं तुमन ला बिहाव बर लड़की खोजे ल केहेंव ना, तेन टाइम तो अटियावत बैठे रहेव। अब मैं अटियावत बैठे रहूँ। 4 साल बाद करहूँ बिहाव, जा। अरे वो टाइम ते कुछु काम धंधा नहीं करत रहेस ना, ओकर सेती नहीं जात रहेस। अरे त अभी कोन से मार काम धंधा करत हँव दीदी? वाह, टीना लोहा बीने जाथे तो काम धंधा नो हे ममा। अतका दिन ले मैं एके झन सब काम बूता ला करत रहेंव, मनीष, रंधना गढ़ना, खेत खार सब ला नहीं करँव मैं ह, जा। पक्का करहूँ ए साल बिहाव? अरे लिखा पढ़ी ले ले। चल टूरी देखे बर। चुप। ए भांची जाही त मैं नहीं जाऊँ दीदी। ममा नहीं जाऊँ कहाथे दाई, चल हमन देख के आबो। अरे लइका हे मनीष, कुछु नहीं बोला, चुपचाप बैठे रही। ले ठीक हे। लइका हे कि छुरछुरी हे? सुरसुरी, बाबू, सुरसुरी। मोर। मनीष नाम हे बाबा। अच्छा मनीष, कतना पढ़थस बाबू? मैं ह बाबा। 9वीं में दो बार फेल हे बाबा। 9वीं फेल हस बाबू, ले बने। का काम करथस बाबू? मैं ह। टीना लोहा बीने ल जाथे। अरे टीना लोहा बीनथस बाबू? अभी रोक ले ओकर मुँह ला, नहीं तो फिर आगे लपर झपर थोड़े बाबू, तोर आदत हरे। बता देंव का ममा? एक झन टूरी करा पकड़ाए रहेंव बाबा बियारा में। ओ, तोर सुरता भुलावत हे ममा, दू झन से पकड़ाए रहे बियारा में। सारा ला पता चलो, मोरे टूरी दिखिस रिश्ता बर बा। भांची ला मारहूँ त मार देस की विधि। हट ना, मैं आ ये का? मोला तो पता रहिसे कलवा मुँह के ममा खाली टूरी ल देखही कहिके। हे भगवान। रुक ना दाई, बतात हँव। देख तो दे, तोर भाई ह बस्तर में का करत हे। वाह, देख तो बेटी, दुनों के जोड़ी कइसे सुघर दिखत हे ओ। गाना भी सुघर हे ओ। देख तो, काकर फोन आगे। अरे ममा तो हरे दाई। हेलो। हाँ दीदी, देखेस गाना ला? हाँ, देखे हँव मनीष। कइसे दीदी गाना हा? एकदम मस्त लगिस मनीष। अच्छा हाँ, भांची ल दे ना दीदी, भांची ला। हाँ, हाँ, देवत हँव, आ ले ओ। हेलो ममा। हाँ भांची, देखेस गाना ला? हाँ, देखेंव ममा। का नाम हे गाना के? बस्तरी म बाला। कोन से चैनल में आथे? MS music channel में। अच्छा हाँ, मतलब देखे हस भांची ते हा, तहूँ भारी मस्त डांस करे भांची, एक नंबर। महूँ करे हँव। वाह, सबले अच्छा तो तोरे डांस हे भांची, एक नंबर डांस करे हस ते हा। ले। तो संगवारी हो, अगर आप मन भी हमर गाना अभी तक से बस्तरहीन बाला नहीं सुने हो तो जाके सर्च करो यूट्यूब में बस्तरहीन बाला, एकदम बेहतरीन सॉन्ग हे संगवारी हो। आप मन सुनहू तो आप मन ला भी एकदम पसंद आही, मैं उम्मीद करत हूँ। तो जल्दी जल्दी जाओ, गाना ला सुनाओ और जितना हो सके शेयर करो। खूब सारा मया दुलार अउ आशीर्वाद देवो। अगर कोनो भांची का आथे। हाँ भांची। 19 वाला नेट भर तो ममा। अरे मोर करा जहर खाए के पैसा नहीं भांची, ते मोला रिचार्ज करे ल बोलथस ते हा। एक काम कर ममा। का काम भांची? गुर्रा डोरी धर अउ लटक जा। आज नहा के नहीं आयस का भांची? सुबह कन के दुकान में माछी नहीं झूमत। नहीं ना ममा। हाँ, तेकरे सेती हरे साले सुबह कन के एक कस्टमर ह नहीं आथे दुकान में। मोर नहाए से कुछ नहीं हो ममा, तोर किस्मत ही खराब हे। भगवान जाने का खा के पैदा करे हे नानी हा। सुकसी मछरी खाए रहे भांची दाई ह। हाँ, तेकरे सेती खंभा असन हो गे ममा, अंधे का वो दे आगे भौजी, आज के ग्राहक। चल, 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 काम में लग जा, जा, जा। अरे लक्ष्मण। देख तो यार, एखर हवा कैसे निकलत हे। पंचर है यार, पंचर बनाए लगही। पहले चेक कर। ए काका, पैसा गिरे हे मामा। आय? मोरे पैसा हे तैसे लागथे यार। अरे एती देख, दू दी ठा पंचर हे तो। हैं? अतना बड़े पंचर? तो यार, वो बड़े टाइम खिला निकाले अभी चे। तो ये काय जी? नवा ट्यूब लगा दूँ। सारा दोनों चक्का में लगा देबे। हाँ। रुक ना, ओकर मुही मुंह के। बने आशीर्वाद दे दाई, आज मोर नौकरी के पहला दिन हे वो। खुशी रह बेटा, का नौकरी पाए हस? बिजली विभाग में लगे दाई। हाँ, बने बेटा, बने, बने। अरे चल ना। हाँ, आत हँव, आत हँव। ले दे, जात हँव, ठीक हे, दीदी का पहली जाना हे बिजली बिल दे बर। ले, ठीक हे बेटा। हाँ, हाँ। चल तो मनीष, वो सेटिंग पारा डहार ले स्टार्ट करबो। तो अबे फिर तो सेटिंग वाला काम चालू करेस, मरवाबे का बे? नौकरी पहला दिन हे। ले चल रे भाई। दीदी घर ले स्टार्ट करबो, ठीक हे? भांची देखही ना तो खुश हो जाही। चल। ले चल। चलो। बिजली। का बात मामा, भारी सूट बूट में दिखत हस आज। अरे आज तो नौकरी लगे भांची बिजली विभाग में। हाँ, लगत हँव ना एकदम हीरो। ले न भाई जल्दी कर, पूरा गांव बचे अभी। हाँ, हाँ। ले भांची तोर बिजली बिल आय, जमा करवात हँव। का बिल मामा? अरे जेन बिजली चलात हव ओकर बिल आय भांची। तोला कोन बताइस मामा हमन बिजली चलात हन कहिके? वो मीटर लगे तेन काय भांची? त ये मीटर काकर हे मामा? सरकारी। हाँ, त सरकार भरे बिजली बिल ला हमन काबर भरबो? अरे भांची, त मीटर तुंहर लगे हे ना। मीटर कोन लगाइस मामा? बिजली विभाग वाला मन। बिजली कहाँ ले आथे? बिजली विभाग से। अउ तोला कोन भेजे मामा? बिजली विभाग वाला मन। हाँ, त बिजली बिल ला भी तहीं भरना मामा। बिजली विभाग। काय करत हस? कहाँ कहाँ ले सुबह सुबह भिखारी मन के दर्शन हो जाथे रे? ए, चूथा पारा आना चाहिए रिहिस रे। अनार के आ, अनार के आ, आम के आ, आम के आ, इमली की, इमली की, इक्के ई, इक्के ई, उल्लू कू, उल्लू कू, उनके ऊ। उनके ऊ। रुक भांची, काकर फोन आथे रे? अरे बाबू, हाँ बाबू। तोर बाबू जात हे मरे बर। हैं? अउ का ए करत हवस तैं, हाँ? तैं अपन घर म अपन दीदी ला नइ बताबे ना हम दोनों के बारे म, त सीधा मैं अपन घर वाला मन के बात मानहूँ अउ सीधा मंगलू से ही शादी करहूँ। अरे अइसे कइसे तैं मंगलू करा शादी कर लेबे यार, हैं? तोर रोज चाट गुपचुप समोसा खवाए तेन फालतू हे? वो सारा मंगलू तोर 2 रुपए के चॉकलेट नइ खवा सके, तैं ओकर संग बिहाव करबे? हाँ, मैं करहूँ मंगलू करा बिहाव। अरे? तोला मैं शाम कन के समय देत हँव, तैं शाम कन मोला खच्चित बता देबे, फोन ला रखत हँव। हेलो, बेचारी हेलो, छोटे से ही सारा काम करे पड़त हे। मोला एको दिन चाट, मोमो, समोसा खवाएस मामा? अरे तोर अलग दुख हे भांची, चुप तो अभी तैं ह। त तोला का होगे मामा अभी? अरे का बताओं भांची, कहूँ मोर झबली के बारे म दीदी करा बात नइ करहूँ ना, तो झबली टूरी मंगलू करा शादी कर लिही। अरे त नेकी अउ पूछ पूछ म देरी काबर करत हस मामा, जाके दाई बता। अरे नइ बता सकत हँव, तभे त अतका दिन होगे भांची। तैं डर्रात हस मामा? अरे नइ डर्राँव भांची। का मामा, मैं तोला शेर मामा समझत रहेंव, लेकिन तैं तो मुसवा निकले। अरे कइसे बात करत हस भांची, मैं कोनो नइ डर्राँव। अरे करत हस त जाके दाई बता न मामा। आज तो कइसनो करके दीदी ला बता के रहूँ कि मोला लव मैरिज करना हे। दीदी मोला लव मैरिज करना हे, दीदी मोला लव मैरिज करना हे। यस। शाबाश मामा। आशीर्वाद दे भांची। दीदी बाबा। ए दीदी। का होगे रे? मोला लेटरिन लागत हे। त कहीं में कर दे का रे, जा, जा, जा। जा रे। बड़ा शेरा बने जात रिहिसे, लेड़ा निकल गे। इतना बड़े होके अनार के आ नहीं पढ़ पाते। उठाइए। काकर फोन आथे, उठा तो। हाँ दाई। नानी के फोन आवत हे दाई। उठा, अरे उठा। बाबू। पाँव पड़त हँव नानी। खुशी रह बेटी, निकल गे घर ले? निकल गे हो का कहिके पूछत हे दाई। अरे दे भाई के। हाँ, पाँव पड़त हँव दाई। खुशी रह बेटी, कते बेले निकलहू घर ले? ए दे निकलनेच वाला हँव। जल्दी करो बेटी, दसरहा चालू होगे। हाँ, हाँ, ए दे 10 मिनट म पहुँचत हँव। ले राखत हँव बेटी, जल्दी आओ, हाँ। ले हो, जल्दी चल। मैं तो तैयारेच हँव। ए मनीष। हाँ, आ गेंव दीदी, आ गेंव। जा जल्दी गाड़ी निकालबे। कहाँ गाड़ी दीदी? हाँ? काय करत हो, गाड़ी च नइ, कहाँ जाहूँ? तोर मुड़ी म बैठ के जाबो। तोला पहिली चेता रहेंव ना रे, गाड़ी चेता के रखबे कहिके। पैसा दे रहेस दीदी? अरे, एमे नाटक मत कर, जल्दी जा गाड़ी लाबे, ओती दसरहा चालू होगे। कहूँ मोर जाए के पहिली राम ह रावण के वध करिस ना मामा, त मैं तोर वध कर दूँ। अरे, मोर करा फूटी कौड़ी नइ दीदी, मैं काकर घर जाँव गाड़ी मांगे बर? अजीब बात करत हो, कोनो नइ दे बिना पैसा गाड़ी। अरे जा रे मनीष, कोनो भी गाड़ी होही ना त हमन चल देबो। कोई भी गाड़ी में बैठ लेबो मामा, पहिली जा ना, ओती रामलीला चालू होगे। अरे यार। अरे नाटक मत कर मनीष, जा तो जल्दी, मैं सकरी लगा के आत हँव। जा मामा, कोई भी गाड़ी चलही। दीदी, जल्दी कर वो। चलो, चलो, आ गेंव, आ गेंव। हे भगवान। गारी भर मत देबे भाई। तोला इही गाड़ी में लात हँव। हाँ। नइ जाँव मैं अइसना गाड़ी में। मत जा। कतका किराया में लाहस गाड़ी ला? 300 रुपया घंटा दीदी। अरे एसी वाला हरे भांची, नइ लगे। ला, ला, ला। ये का होथे? तैयारी। ढुंग टुंग डुडुंग डुडुंग, ढुंग टुंग टुडुंग टुडुंग मारी। 10 मिनट में पहुंचे, कितना पास में है गांव। कोई ना, कोई ना। इधर। इधर। अरे जल्दी आ ना रे, काम बूता ला करे लाग ना रे, बइके जाहूं कहत हस। हाँ, आत हँव दीदी, रुक ना 10 मिनट। अरे जल्दी आ कहत हँव ना, तुम्हर चक्कर में मइके ह छूट जाथे। अरे आत हँव भाई के रुक। अरे जच्ची मन। हेलो। त दीपक पापा बोलत हस का जी? ओकर मामा बोलत हँव। अरे मैं स्कूल के प्रिंसिपल बोलत हँव, जल्दी आ स्कूल। का होगे सर, बता ना। अरे आबे तब बताहूँ ना यार। हाँ, हाँ, ले आत हँव मैं। दीदी, मैं आत हँव भांची के स्कूल ले। हाँ, ले जा। अइसने संस्कार सिखाथव अपन लइका मन ला, स्कूल में गुंडागर्दी करे बर भेजथव। देखो लइका के मुड़ी ल कइसे फोड़े हे बिना फालतू के। हाँ भांची, बिना फालतू फोड़े हे। नइ फोड़े ममा मैं बिना फालतू के। देख, देख, कइसे झूठ बोलत तोर भांची हा। झूठ बोलत हे, सही से बता, कहा तो बिना फालतू फोड़े हस मुड़ी ला। नइ फोड़े ममा मैं बिना गाना गात हे, गाना देखत हे। गुरुजी। अरे फोड़े हे यार बिना फालतू के। देख भांची, तोला प्यार से पूछत हँव, चुपचाप बता दे रहिते, हित में ना गड़ियाता बतात हँव मैं। नइ फोड़े ममा बिना फालतू के। आप मन ला गलतफहमी होय सर, पर भांची अइसे करेच नइ सके, गाय हे गाय। 10 रुपया दे के फोड़े हँव। 10 रुपया दे दो। 10 रुपया, 5 रुपया, 5 रुपया। 5 रुपया दे हँव। ये वाह। ममा ला I love you बोलिस रे, ये ममा ला I love you बोलिस रे। तोला का होगे सुबह सुबह? अरे मोला कुछ नइ होय दाई, ममा ला बहुत कुछ होय हे। का होगे तोर ममा ला? ममा ह मोर बर मामी खोजे दाई। हाँ रे। हाँ, नहीं, नहीं। अरे हो का बता वो चुप रही। अपन आँखी ले देखे हँव, दोनों झन डांस करत रहिस हे। थ्रेडिंग बनवा ले। दीदी। अरे हो का बताई दाई, मैं बतात हँव, YouTube पे जाके सर्च कर, रंग मन। लड़का मन थ्रेडिंग बनवा के अच्छा लगे। पहली ज्यादा अच्छा लगत रहिस। पता चलही। ए दारी दिखिस ना मनी सकते नहीं बात। तुमन देखे संगवारी हो? ओ, इंसान परेशान हे। तो संगवारी, अगर आप मन अभी तक से हमर गाना नइ सुने हो, नइ कहँव I love you, तो YouTube में जाके सर्च करो, नइ कहँव I love you. बहुत ही प्यारा सॉन्ग हे संगवारी, मोला तो बहुत ही पसंद आइस हे और उम्मीद करत हँव ये गाना आप मन ला भी पसंद आही। तो अतना गाना ल मया दुलार देव संगवारी हो, ये गाना ल भी मया दुलार और आशीर्वाद दव। बहुत ही अच्छा सॉन्ग हे संगवारी, मैं बोलत हँव। तो आप मन ला कइसे लगिस कमेंट करे बर झन भुलाहू, और जतना हो सके शेयर करो, लाइक करो, और इसमें मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख ममा, कते का कांदा बता। अरे डाल ना भांची, भूख के मारे हाथ गोड़ा कांपत हे, बने डाल। वो गंजी के भात ला पूरा उलद देवत तब ओला खाए सा लगही। तीजा ह आने वाला हे, एकर जेब में फूटी कौड़ी नइ हे। जा तो दूसर के भाई मन ला देखबे, सोना अउ चांदी के गहना बनवावत हे। आ ते हरे खाना अउ सुतना। फेर कुछ बोलिस का दीदी ह? अरे दीदी काय बोलही राहुल भाई, अतेक बड़ जवान भाई अपन दीदी ले तीजा में एक ठन लुगरा नइ दिला सकत हँव यार। मोला ना घर में रहासी मन नइ लागत भाई, मैं कइसे करँव, मोला कुछ समझ नइ आत यार। काम में लगबे? हाँ। कतना पढ़े हस? 10वीं में दू बार फेल। 1 बजे मिलबे पुराना वाला कंपनी में। धरेस ना सब सामान ला भाई। हाँ, हाँ। मैं सर से बात कर डारे हँव, तोला कुछ नइ बोलना, तोला पांच प्रश्न पूछही, तेकर पहला उत्तर हे महात्मा गांधी, दूसरा भारत, तीसरा 15 अगस्त 1947, चौथा 2 अक्टूबर और पांचवा सुभाष चंद्र बोस। समझ में आ गे तोला? उल्टा पुल्टा चल जा। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। ये ले सर। कितना पढ़े हो जी? प्रेग्नेंट हँव सर। नहीं, ग्रेजुएट हँव सर, ग्रेजुएट हँव। अच्छा, ठीक, ठीक। हमारे देश का नाम बताइए। महात्मा गांधी। हमारे देश के राष्ट्रपिता का नाम बताइए। भारत, भारत। महात्मा गांधी का जन्म कब हुआ था? 15 अगस्त 1947। अबे साले। हमारे देश कब आजाद हुआ था? 2 अक्टूबर। What is your name? Subhash Chandra Bose sir. साला, तू कौन से स्कूल में पढ़े थे? मिडिल नहीं, प्राइमरी स्कूल में। गधा सारा। ते होबे गधा सारा, नहीं तो।